पुढियांगेर वात छ। वा। हम देखे जको वात छ। वात छ। वही बी सांभळी सुंभळी छेनी। हाव। आखीती देखे जको वात छ। वा, वा, वा। लाय एक लिंबू, दी लिंबू लाय, रामराव बापू मंत्र भारन दिनो, अन जो के लागो, ई कागद देरो छु, हा। वो राखेर पुडी बांध ल अंगारा रे। वा रे वा। परबाती उठन राख खाऊ कर, राख खाऊ। रे। अरे, आवडी कॅन्सरेर बेमारी 15 दनेम साफ करनाको। वा, वा, वा। उ रामराव महाराज। हा। बरोबर छ? वा रे वा। कारण मळच काई बापू, मळच काई रे। वेळ जारी जको। जारी जको कळच काई रे। हमार वेळ जारीच राजू। हा। हमेन समजरो कोनी। कोनी। बरोबर छ? बरोबर। तरी बुढे लोक वाढदिवस चालू छ। चालू छ। हा, हा, बंडिया भियारो वाढदिवस। वाढदिवस। मंगिया भियारो वाढदिवस। वाढदिवस। सकरिया भियारो वाढदिवस। कशेर वाढदिवस भोळे सब लटावे गे? हा। अन केक काटेती काई मनक्यार वाढदिवस वच काई? काई घट दिवस। वो घट दिवस। हा। बुढा झाला दिवस। हो। म्हातारा झाला दिवस। बरोबर। बरोबर छ? करण केरो छु, मळच काई वेंडो। मळच काई रे। वेळ जारी जको। जारी जको कळच काई रे। करण केरो छु। वा रे भाई वा। भगवानेरो लेल नाही नाम। भविष्यरो मिटाले सकाम। बोल, बोल। ओ पाणी माती ओ बाळच काई रा। मळच काई भिलो मळच काई रा। भगवानेरो भजलो नाम। भविष्यरो मिटाली जो काम। ओ पाणी माती ओ बाळच काई रा। मळच काई भिया मळच काई रा। राठोड शिवा, सुभाषेर पोतो, 20 रुपया, जयराम तांडा। यम बोल, यम, यम बोल। तूच के दे। मज के दे। हा, तूच के दे। राठोड शिवा, सुभाषेर पोतो, 20 रुपया, जयराम तांडा। साईनाथ अशोक कंचली, 50 रुपया। जाधव गोरिया फरेंगी, जयराम तांडा, 20 रुपया। राठोड धरमसिंग लालसिंग सांकरा, 20 रुपया। जाधव देवीचंद धावजी, जयराम तांडा, 50 रुपया। जाधव देवीचंद सन्नप सकाराम लिंगापूर, 20 रुपया। जाधव श्यामराव हेमला, जयराम तांडा, 20 रुपया। राठोड धरमसिंग, जयराम तांडा। राठोड धारासिंग, जयराम तांडा, 100 रुपया। जाधव विठ्ठल नंदू, 50 रुपया। आर दत्ता पांगरिया, 20 रुपया। जाधव रवि बदिया, 20 रुपया। जाधव बापूराव फरेंगी, 20 रुपया। जाधव सुरेश गोपाल, 20 रुपया। चव्हाण तितरीबाई रायदारी, 100 रुपया। जाधव जितेंद्र बुग्गाराम, 50 रुपया। आडे सकाराम गोविंदपुर, 50 रुपया। राठोड झालूबाई बदिया, 50 रुपया। जाधव वसंत, जयराम तांडा, 50। जाधव वसंत, जयराम तांडा। जयराम तांडा। सन्नप गंगाराम, जयराम तांडा, 50 रुपया। इधर ये। करण प्यारे भाइयो, जिंदगी मिली सोने की, जिंदगी सोनेर छ। वा, वा, वा। चांदी सोनेती मोल वेनी। वेनी, वेनी। असो आपणो जन्म छ। हा, वा। पछे जीवनेन कामी लगावा। वा रे वा। मळच काई वेंडो, मळच काई रे। वेळ जारी जको कळच काई रे। कळेनी। जाधव ईश्वर, 50 रुपया, जयराम तांडा। जाधव ईश्वर, एर सामुती 50 रुपया, रेवाळ जयराम तांडा, ए मारे भाई सामुती, अनिल महाराज एर भजनेन 51 रुपयार आशीर्वाद मळो, धन्यवाद मानू छु। आंगेर कार्यान सुरुवात करेर छ। किशन जाधव येलापूर, ए बापुरो साडू वर सामुती 201 रुपया सप्रेम भेट मळ, धन्यवाद। रामू, ए बापुरो वचेट जमाई, एरे सामुती मारे भजनेन 101 रुपया मळ, धन्यवाद मानू छु। इंदल मोतीलाल जाधव, ए बापुरे भाईरो बेटा, हा, हा, ओरे सामुती 50 रुपया मळ, धन्यवाद मानू छु। कार्यक्रमेन सुरुवात करा राजू। कारण मळच काई वेंडो, मळच काई रा। मळच काई बापू, मळच काई रा। बडे भागेती मळो जनम। वा, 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 ओ। हरी बिना तो जुळत काई रा। मळच काई भिया, मळच काई रा। आओ। बडे भाग्येती मळो जलम। वा, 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 वा। लारे जन्मेर पुण्य विये। हा, बा। कारण से एकमेकेन देखरेचा। देखरेचा। एकमेकेन बोलरेचा। बरोबर छ। अतरा सोपा छेनी। हा, बा। वळवळ मत करो। वा, वा, वा। खळखळ मत करो। हा, बा। मारकन अतरा बेटा छ। अतरा पिसा। मारकन आवडा पिसा छ। वा रे भाई। मारकन अतरा घर छ। हा। मारकन अतरी जमीन छ। वा, वा, वा। म काई समजू छु। बरोबर। कोज म। हा, बा। मुंड्यार कोळ मुंड्यामज रकाड दचू। बरोबर। एके झटके मोकलो। हा। मुतेई देनी न हांगेई देनी। वा, वा, वा। रातेन खातो जको जिरेई देनी। हा, बा। जिमेर तिम करन मेल दचू। बरोबर। बरोबर छ। हा म्हणे। कारण मळच काई भिया। मळच काई रे। वेळ जारी जको। कळच काई रे। वो लारेर काळेम जमगो। हा। वो 50 वर्षेर हेट। हेट। 20 वर्षेर हेट। वा। आंगेर लारेर आळीम जायरो। जायरो। झिगलार घोंडी वगाड करेरो। चालेरो। अन म काई समजूस तोन। हा। हानू केर ऊ काळ जमगो। वा, वा। आबेर काळेम जेज नी। झिगलार घोंडी लगान माईर घरेम लेजान मसळन मोकलो करन वाट लगा दस लो। बरोबर। अब जमेनी डेरिंग। हा, हा। ऊ लार जमगो। लारेर काळेम बा। बरोबर छ? हा म्हणे। अब जमेनी राजू। जमेनी, जमेनी। पण अब काई लोक नानक्या मस्तीम छ काई? बाप। जेर घरेम 100 क्विंटल रू भरोच। ऊ मनक्या गचप बेटोच। ऊ माटी गचप बेटोच। हा, ऊ कनाई रुएर भाव पूछेनी। 100 क्विंटल वाळो। हा, हा। ऊ गचप बेटोच। हा। अन जेर घरेम काई 10 एक क्विंटल छ। बाप। ई रोडे भोपरान 100 क्विंटल वाळेन कच मंग्यो। हो, हो। रुएर भाव वाढगे करन केरे। शाबास। म्हणजे एर घर काई 150 क्विंटल विये काई? हा, एर घर। अतरा लोक मस्तीम चुरच मामा। हा, एर घर छवतरावर उंदरा खागे। एर कन छवतरावर उंदर खागे जको ई वन कच रुएर भाव वाढगे काई? वा रे वा। हाव रे। हा। अतरा लोक मस्तीम चुरच। बरोबर। करन केरो छु म। हा, हा। मळच काई भिया। मळच काई रे। वेळ जारी जको। कळच काई रे। काई वेगो तोन। हा। हा। वा, वा। करन कूचु म। बरोबर। मळच काई भिया। मळच काई रे। वेळ जारी जको। कळच काई रे। मस्त बेस। वा, वा, वा। करन केरो छु म। हा, बा। दी धनेरी मळी जवानी। वा, वा, वा। ओ मत करो मनमानी। बोल, बोल। निकळो धन ढळच काई रे। मळच काई बाबा, मळच काई रे। हिशोबेती कार्यक्रम लगावू लागच। वा, वा, वा। लोकूर फिट मेमरी बसावू लागच। हा म्हणे। वोर नाम भजन भज। भजन भज। बरोबर छ? बरोबर। हा, नाही तर वात कस वे जाव। वा। एक तांडेम एक महाराजेन भजनेन बलाय। बलाय। महाराजेर भजन चालरो। चालरो। तो ई आखी खप मिच मेलो। हा। अन कानेम आंगळी नाकन चालू वोरो। चालू कर मेलो। ओन मालम। बाया रे, अन दोई आखी खप मिचन। हा। जन एक डोकरा होते न लकडी लेन फररो। फररो। परती नंगाळ रांद मेलेन, हा। खतरी खतरा बोटी खजाय करन। 12 1 वाजता आखी वगाडो। वर खांदे दियक परस लकडी। लकडी। महाराज आखी वगाडो। वगाडो। अन डोकरान केला, बापू। बापू। चाले दूक बंद कर दू? हा। तू चाले द, पण तोन फोन लगान भलायच कुण वोन ढूंढरो छू कला। शाबास। हा, तोन आता लाय कुण? वोन देखरो छु। वोन देखरो छू कला लागो। वा, वा, वा। करन केरो छु वेळ नाही छे। हा म्हणे। कारण प्रेमी ढूंढ चलूं जगत में, प्रेमी मिले ना कोई। वा रे वा, वा। एक प्रेमी मिल गया। सब जन्म का फल होय। खरे देव जरी विये तो। याडी आणि बाप छ। याडी आणि बाप छ। बरोबर। येंदूती मोठे देव। जगेम कोई छेनी। करन केरो छु। जागो रे, जागो रे। जागो रे, जागो रे। जागो रे। जागो रे। जीवडाई वाडेर तोरी छ। तोरी छ। आर किता माई सेरी सपारी छ। तोन नींद कसेरी आरी छ? पगे पगे मोत बलारी छ। पगे पगे माई मोत। मोत बलारी छ। करन जागो। अरे वा वा। सोयेर वेळ छेनी। छेई चा। का केरो छु म? हा, हा। धन दौलत चार दनेरी छेनी। माया माई बुद्धि तोन कर लेनी वेदी। कुणासी नींद लागी छ रे, जागो रे, जागो रे। अरे भाई वाह। पगे पगे माई मोत। अरे। पानेन पान हसरो छ। वा। पिळो पान पडरो छ तो हरो पान झाडे पर हसरो छ। हसच। चालो काई मंग्या? चालो। पण येन मालम छेनी म पिळो वेवाळो छूं, येर नाही जायवाळो। बरोबर छ। केनी हसो म। हा। आपण बी बाप चलोगो, ओर लार कोईतरी जाय जायच वाळो छ। करन जागो रे। जागो रे। जीवडा वाडेर। वाडेर तोरी छ। आड किता माई सेरी। सेरी सपारी छ। त्वन नींद कसेरी आरी छ? पगे पगे मोत बलारी छ। पगे पगे माई मोत। मोत बलारी छ। मोत बलारी छ। हा, हा। केर बेटा, केर बोडी। केर बंगला, केर माडी। केर माडी। हा, हा। केरी कोई छेई छा। छेई छा। से स्वार्थेर लोभी छ। बरोबर। तीन छोरी, दी बेटा, दी बोडी, आवडा सगा सेणेरो परिवार। परिवार। आखीर फोरे माईती भगवान झल्लेगो। झल्लेगो। आखीर फोरे माईती। बरोबर। लाभे दिनो? कोनी। केनी बोले दिनो? कोनी। मस्ती करोज मा। हा। जमेज देनी हो। बरोबर। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। न जागत। न सोती कला। करन केनी देखन हसो मत। वा, वा, वा। केनी देखन केनी खराब बोलो मत। हा, गोर गरीबेन दाबो मत। अया किती आचो देखो। पिसार जोरे केनी बोलो मत। हा। वा, वा, वा। बरोबर छ। हा, वा। नानक्यापणो लेन चालो। चालो। धन दौलत चार दनेरी छेनी। वा भाई वा। माया माई बुद्धि झोल करमेली वेंडी। तम मायार माई फसमेले छो। वा, वा, वा। आजी ये घरे मजला बांधली हूँ। हा, वा। आजी आंगेर परले शेजारी वावर लेली हूँ। वा, वा, वा। ले देईनी। हा, हा। वर वरच खसका नाकचू। बरोबर। जाधव गोपाल ए तांडेरो नायक, ए नायक बापू सामुती हमारे भजनेन 101 रुपया सप्रेम भेट मळो, धन्यवाद मानू छु। चालू कार्यक्रमेन सुरुवात करन केरो छु म, जागो। जागो। सोयेर वेळ छेनी। छेई छा रे बा। हसाडेन तो तमेन सार रात हसाडा छा। बरोबर। बरोबर छ। पण काई वात पटान देणू। हा। ई महत्वेरो भजन छ। बरोबर। बरोबर छ। हा म्हणे। का केरो, पेरणी आच वेगी। वेगी। पेरणी कळच नी? हाव। वावरेम पेरणी करा जको। हाव। पेरणी आच वेगी काका। हा। वर बियाणी। बियाणी सुपर निकळच। वरो माल। एक नंबर रच। एक नंबर रच। हा। पेरणी फिसकगी। 12 महिना वावर सतावच। वो वावर 12 महिना सतावच। वा, वा, वा। जुज आपण बी पेरणी छ। पेरणी छ। हा। ई पेरणी ध्यान रखाडो। पेरणी करवतोनी निर्मळ रो। हा, आचे रो। स्वच्छ रो। बरोबर। ज्यादा केरी खराब मत करो। हा। हा, ज्यादा खसाटन पिओ मत। बरोबर। मंदरस मंदरस पीते जाओ। हा। पेरणी करस्तोर। बरोबर। पछ भली उंदे पडू करो। हा। पेरणी वस्तोर। बरोबर। आणि एकना पेरणी जमगी। जमगी। हा। हा, वर घर दुधे नाही उपळस। वर घर दुधे नाही उपळत, दुधे नाही। वा। वर घर दुधे नाही उपळस। हा, एक एक घरेम चार चार बेटा सर्विस। सर्विस। हा। वा, वा, वा। शिक्षण ई वागणेर दूध छ। हा। याडी वो, बालबच्चान शिकाव। वा रे वा वा। मासी वो। हो। निस्ता हसन मत, घरेन जाव। हा, बनी। तमेन बी केदूस नानी हो। वा रे वा। बालबच्चान शिकाव। शिकाव। आज बी मास्तर, डॉक्टर, इंजिनियर कळचन तमेन। हाव। हा, क्लास 1 अधिकारी। बरोबर। PSI, SI. Teacher. Teacher. हा। टीचरे घर एखादी पामणो जायत। जायत। टीचरे घर। हा। वंदरू बालबच्चा को किये? को किये? आओ मामा, बेसो। हा, बेसो। चहा लो। चहा पाणी लो। पप्पा बार गोच। पप्पा मार्केटेम गोच। थोडा वेळान आवच। पछ तम भेटन जाव, बोलन जाव। वो कतरा आचो बोलच, नरमो गार बोलच वंदरू बाल। बोलच, बोलच। अन हमार तांडे माईर बालबच्चा देखनी। आपणे घर आये नी। तांडे में एखादी पामणो आये खेडा। आपणे घर पामणो आवगो। आपणे घर पामणो आवगो। आपण आंगणवाडी माईर हिंडू करिये। आपण बालबच्चा। हा। वतेन पामणे कने रमिये। पामणे कने रमिये। अन पामणेन किये। पामणेन किये। ततेर छी मामा। ततेर छी। तनाशी काय? तनाशी काय? पण 10 रुपया देनी। पामणेन किये। आपण बालबच्चा। पामणो रिये। बरोबर छे। 10:30 वाजता फाटा पामणो। अन तमेन बी एक वात के जाऊं छी याडी हो। हा। निस्ता हसूस मत करो। बरोबर। हा। हा। तमई काई घणी आची छे इचा। छेनी। देशेर अंगार तमार कंती लागो छ। लागो छ। अब एवढी छ कोनी को। एवढी छ। हा, हमार सामूर 50% मनक्या पाणी भरे लाग। हा। हा, मार तांडे माईर 50 एक लोक गोबर नाके लाग। नाके लाग। उ लाडकी बहीण योजना आई जनाती। बाप। हाव। तमार सामू छे काई को? एवढी छ कोनी को। हा, एवढी छे। हमार सामू आबू मुख्यमंत्री महाराष्ट्र। महाराष्ट्र में योजना लगा मेलो। लाडकी बहीण योजना 1500 रुपया। हा, 1500 रुपया। जनाती आधे लोक हमार हातेर पाणी भरे लाग। तमार सामू छे बढियात बापू। तमार सामू छे करन ठीक छे। हा, हमार सामू तो बाई मनक्या मनक्यान मार री छे। हवा। हावनी? खरंच वात छे। पछ? अन तमेन बी एक वात कूछू याडियो। हा। हा, हा, तमार कन एक नानक्या सो दीजो भाव छे। वा, वा, वा। कन्नाई दीजो भाव काढन फेक देणू। फेक देणू या। पण तमार कन असो डाव पेच छे या। वा, वा, वा। ये बेटी जे कन। हा, वा। असो डाव पेच छु, देशेम डाव पेच के निकळो कोणती आजी। हा, हा। ऊ कोणसो डाव पेच? 1 किलो बोटी ला। 1 किलो बोटी लाव। उंदूर बापेन पामणो बला। उंदूर बापेन पामणो बला। आपणेही बापेन बला। आपणेही बापेन बला। दोईर बापेन जेवणेन कन कन बेसार। दोईर बापेन बाटी खायेन कन कन बसार द। अन आंगले कनती देखो। म्हणजे? दोईर बापे माहिती अनापो सरपंच कुणसो वच। अनापो सरपंच म्हणजे? म्हणजे केन MLA बणावच न केन पाडच वो। म्हणजे वोट केन ज्यादा जाव? ज्यादा वोटिंग केन जाव? केन जाव? ओंदुर बापेन। हा? ओंदुर बापेर वक्ती भोगना कडची। हा? जसो काई जेसीबीर खोरा धसरो जू धसच। केर वक्ती? ओंदुर बापेर वक्ती। हाव रे। थपीर थपीच पडच। थपीर थपीच पडच। आपणे बापेर वक्ती कडची हानूच जावच। हा? काई हेट जान डेंगू वच, काई तायपड वच को ढळकाती ढळकाती तीन डळी रकाडच। बस। पण आतेरी छेई। आतेरी छेनी। ए तांडो खूप आचोच मारा। एक नंबर तांडो। हा, जयराम तांडो कचियन। जयराम तांडो म्हणजे? एक नंबर घंटाभर वेळ लागत। अरे राजू। हो। निर्मल जिल्हाम एक नंबर तांडो। बरोबर छ। हा। ये तांडेर सासू बोडी। ये तांडेर सासू बोडी तो खूपच आची रच कच। ए मा बेटी नाही रच। एक डोकरी नाळी छेई कचात। छेनी, छेनी। आहा। एक डोकरा छेनी। एक डोकरा बळदेम जायनी कच। जायनी, टोटल जवान छचार आतेर बळद चरावच। हा? से डोकरा घरच खावच कच। हा? सासून बोडी थाळीन थाळी लगान बाटी खावच कच। सासून बोडी थाळीन थाळी लगान बाटी खावच। मने मावगी तो थाळीम लात घाल दच कच। ई झिलकरी तो खूपच आगाऊ छ बा। राठोड रायलू टांडेर कारभारी 100 रुपया। राठोड रायलू तांडेरो कारभारी एर सामुती 100 रुपया सप्रेम भेट मला, धन्यवाद मानू छु। अजमेरा नारायण। अजमेरा नारायण। अजमेरा नारायण जयराम तांडा एर सामुती 50 रुपया दच, धन्यवाद मानू छु। अन चालू कार्यक्रम सुरुवात करायचे राजू। जागो रे, जागो रे। हा। हमारो भाई जाधव मोतीलाल, डोकरा बापुरो भाई न मारोई भाई। वा, वा, वा। हा, हमारे भाई सामुती। हा, वा। हा, हमारे मोठे भाई आत्मान सुख मळी चाय। वा, वा, वा। चिरकाल शांती मळी चाय करन 301 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा, वा, वा। थोडसे करंट लगावं लागो छ। हा, वा। करंट केरो छु म। वा रे वा। का केरो छु राजू? का भ्या? हाडका बळी जशी लखणारी बोली। वा, वा। हाडका बळी जशी खारेरी पोळी। बाई बोल। कारण जिंदगी बळी रे। जागो रे, जागो रे। याडीओ, तमेन एक वात के जाऊं छु। वा रे वा। आता जतरी बाई मनक्या भजन सांभळ री छो। हाव। फक्त अनिल महाराजेरी दी वात झल ले जावा। वा रे वा। दीज वात ले जाओ। ले जाओ। दीज वात। बरोबर। परबाती उठो, सडा सारण कर नाको। हाव। तमेन धरती पर दुसरो देव छेनी। छेनी। केनी उदबत्ती बाळो मत, केनी कुकू लगाओ मत। लगाओ मत। गरज छेई तमेन। हट। परबाती उठ जाणू। वा। हांगोळी स्नान कर लेणू। बरोबर। फक्त एकना मालकेन धोक लेणू। हाव। पत्तीच तमारो देव छ। बरोबर। परबाती उठो। धोकच। हांगोळी स्नान करून एकना मालकेन धोको। आतेरी तमार मातो दुकेनी मातो। आतेरी धोकच गजब। हा? धोकच। धोको याडी। अरे हा बा। धोको। धोकच वो। धोको। आतेरी ढेर धोकच रे। हा? पण ये पिलेन लकडी लेन ठोकच नी। पच कसेन धोकी है। काई करू बापू ये झिलकरीन। डोकरार नानक्या भाई जाधव मोहन। ए डोकरा बापरो नानक्या भाई जाधव मोहन ओर सामुती 100 रुपया सप्रेम भेट मला, धन्यवाद मानू छु। डोकरार मोटो छोरा जाधव गोविंदा। ए डोकरा बापूर मोटो बेटा जाधव गोविंदा ओर सामुती बापेरे आत्मान चिरकाल शांती मळी चाय करन 51 रुपया दिनो, धन्यवाद मानू छु। वा, वा, वा। करन का केरो छु याडियो? हाव। परबाती उठणो, हांगोळी स्नान कर लेणो। वा रे वा। अन मालकेन धोक लेणो। हा। हावा। बरोबर। धोको याडी। पडच, पडच। हा, एकना पगू पडो। आतेरी पडच। फक्त एकना मालकेर पगेम पडन देखो। ये से बेटी जको पडच। पडो। आतेरी ढेर पडच रे। पडो याडी। ये ढेर पडच, पण वो 5 वाजता जी पी पीन लडच नी। बरोबर छ। हा। तमेन देव कती छेनी। छेनी या। तमार जे कपाळेन टिकली छ। वा, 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 वा। ई कपाळेन जे कुकू छ। हाव। ईज मालकेरो नामेरो तमारो सत्य। सत्य छ। सत्य छ। ईज देव छ। ईज देव छ। हा, तमार हिशेर देव छेई। तमार हिशेर देव धरतीप छेई। है। है। मालक म्हणजे परमेश्वर। हा, चव्हाण गंगाराम। हा, हमारे चव्हाण मामा सामुती, रेवाळ जयराम तांडा। हा, हा, बरोबर छ। हा, ई भजन पडगो केतानी राजी। वा, वा, वा। 100 रुपया भेट दिनो, धन्यवाद मानू छु। हाव। सेवा भाया सामकी याडी जेतालाल महाराजरो आशीर्वाद। अरे वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। का केरो छु म? हा, हा। देव कतीच छेनी। छेनी। ई अनिल महाराज चार राष्ट्र फरी आये। वा, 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 वा। पण मन कनाई देव बोलो कोनी बा। कोनी, कोनी। म तिरुपती बालाजीन मार घरे बाईन लेन गो। लेगो। आचे लटा वेते जको शेकोरी कोर काढ लेगे। काढ लेगे। मार बाई मन की लटा कडे पड। हा। म वो लटान देखन तरसू। तरस। अन वो लटा काढन टकली बनाने चली आव। हा। अन मन कलागो बालाजी पावगो। बरे बा। काई कोनी पायो, माथेम खाज वेगी, 15,000 रुपया खाज काढेन मन लागो। वा, वा, वा। काई धंधा आगाऊ करती मजा आवता माई बी। हा। मालकेन कसो बोलणो? बोलणो। हा, सांभळ लो आज। वा। शिकन चली जाओ। वा रे भाई। मालकेन बोलणो काई शिकन चली जाओ। हावनी। हा। वा। जाधव बाबूलाल सन्नप।